राम भज ले रमैया, हाय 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। हाय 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 भज ले रमैया। राम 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 भज ले रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कन्या मन ला मय दानव ल दे दिस। हाँ, मय दानव विश्वकर्मा के बड़े बेटा हे। ओकर दू झन अउ बेटा रिहिस, नल अउ नील, है नी? अब एक झन बेटी, ओकर नाम बरहिसमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव ल दे दिस। मय दानव कथे, "हो भाग्य महाराज, ये कन्या मन ल मोला देथो।" कहे लग गे, "हमन साधु संत अन जी, अब ये कन्या कहाँ रक्षा करबो, कते कर हमन राखे रहिबो? ये कन्या आज ले तोरे, ते धर्म के पिता बन जा।" तब मंदोदरी अउ तारा अउ ओकर एक झन अउ बेटी रिहिस मायावती, तीन झन बेटी हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात पता लग गे रावण अउ बाली ला। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रावण अउ बाली कथे, "अरे साधु मन कर ले कन्या मन छूट गे, अब मय दानव ल दे दे, त एक काम करबो, चल दोनों के दोनों जाबो, अउ मय दानव ल कबो तोर बेटी मन ल दे कही, अउ नी देंव कही नी तो नगर ल खेदा करबो," उन कहा, है नी, उजार देबो, जनता ल मार देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे रावण मन सोचे लग गे। हाँ, दिनेश शर्मा और सुमन शर्मा परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अउ आबे आए, अउ इसने 5500 दिही त तो पोसही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और दिनेश शर्मा और सुमन शर्मा के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। स्वर्गीय सालिकराम यादव, स्वर्गीय, हाँ, हरेलिया यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमन ला खेदो तो। चिल्लाओ मत, कार्यक्रम तुम्हरे यार, गाँवे के अउ काबर। बाहर गाँव के आथे ते मन हाँसथे जी। जोरम केन भैया, उहाँ टूरा मन ते हे, छे। हमर मुँह नी तोपे सकस, मैं बता देत हूँ। हव, प्रवक्ता मन बड़ा खतरा होथे। इहाँ नी बोलही ते दूसरा गाँव बोलही, है नी? अभी नी बोलबो, 10 साल बाद में तोरे गाँव बोल देबो, का कर लेबे? गलत हे तेला। यूट्यूब चलत हे, कम से कम गाँव के नाम बदनाम मत आए कहा। ओमन ला संभाल। वो सुनइया मन जतका यूट्यूब देखही नी, ते मन गारी दिही, "कोन गाँव के यार, ये मन कचकच करे हे," ते मन हा कही। तब तो जे गाँव, जे झन मोबाइल देखही, ते झन गारी दिही, त नानमुन बात हे। ओकर पुण्य घट जही, पाप ह बढ़ जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, एला दुनिया देखही अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संयम नियम में रहो, है नी? गड़बड़ होथे। हल्ला मोला बिल्कुल पसंद नहीं। हव, अउ तुमन 3 तारीख यूट्यूब ल देखू, जनवरी के, रावा बंजारी में 10,000 पब्लिक रथे मड़ई में, है नी? वो रमन आई के पाछू में बइठे, स्वागत नहीं करवाइस अपन। ये अलकरहा हे बाबा, राजिम मेला में सपेटा परथन के। हाँ? है नी? मोर करा वो नेतागिरी चले ना वो, हाँ, ज्यादा होशियारी नहीं चले। कथा सुनत हस भाई, मन क्रम वचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान के भजन में आए तब कतको ज्ञान वाला तब फेर, है नी, वो तोर जगह में हस, भगवान कर ज्ञान नहीं चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चतुराई छोड़ना पड़थे। घर जात हो, आही? नहीं आए? ओकरे सेती 500 चढ़ाई नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आही, आही, ओ लइका सुताइल जात हे गा। काबर नहीं आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शांति बना के रखो, है नी? हाँ, हल्ला नहीं करना है दाई। कथा रुक जाथे, का मतलब है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों झन चले लगे लड़की मांगे बा। कहाँ जात हे? है नी? मय दानव घर देख, अपने मन बर लड़की मा, अपने मन जही गा, दोकहा मन, उंकर घर अउ नी रिहिस होही सियान, एको झन डोकरा बेंदरा नी रिहिस होही बाली घर, है नी? ना रावण घर कई झन रिहिन होही, ओमन ल नी भेजती, त नहीं, अपने मन जात। हव, अब गिन अउ कहे लगे, मय दानव कथे, "आओ बाबा, हला लला वाला मन।" है नी, जानत हे अधर्मी कही, कइसे आय? कथे, "तोर घर लड़की देबे धुन नी देस," या, इसने मांगे के। तोर घर बेटी हे महाराज, त हमन कन्या ला आपके मांगे बर आए हन, हमन दोनों झन विवाह करबो। अइसे कहि कतिस ल रमता से बात अलग हे, देबे धुन नी दे तेल बता, अउ नी देबे नहीं त इहां ल खेदा करबो न कहाथे। ये बेंदरा अउ ये बेलमुड़िया रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव कथे, हे भगवान, ये अतुल बल रावण दुष्ट हे, ये बाली अतुल बल हे, अब ये दोनों सन में मोर, है नी, हाँ, संग्राम होही, त मोर प्रजा निर्दोष मारे जही, है नी? अब बेटी मन ला नी देंव कहूं त अभी जियत ले मोला मारही, है नी? हाँ, अउ जनता ला, नगर ला उजाड़ दिही, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव कथे, ले भाई, भाई, बेटी ल हार गेंव किहिस दे, हे नी, सियान मन ल भेजो, बहू बेटी अब देखे बर। कइसे? हाँ, हल्ला मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं चिन्हत हूँ, लेकिन नहीं बोलों मैं। हाँ, तुमन घबराओ मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पहिली मोला खबर हो गे ओकर बारे में, हे नी? हाँ, तुम्हर सब बड़े मोला बता डरे हे वहाँ। ऊपर कमरा में बइठे रहे, तो मैं फालतू के नहीं बइठों कहाँचो। वो सबके रहस्य मोर करा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हे नी? ओ यशोदा, जय हो, तेरा लाला, जय हो, बड़ा नटखट, जय हो, छबीला, मटकी तोड़ आया, मटकी फोड़ आया, मटकी तोड़ आया, मटकी फोड़ आया। देखबे तब से करत थे। हाँ, वो गाबे ते पता लग जाथे ना। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। राम सिया राम, सिया राम राजा राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। तो लड़की देखे ल जात हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, हमर घर के काम बूता ल झेल डारे, त इसने बहू ल मांगही, त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, उहाँ जोरा म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नहीं सके। अइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, तेला कइसे करबे गा? बहू ल लान के हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव ल देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। पाँव ह न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, अब एती इंडिकेटर जलत हे, एती जाबे त नी झपाबे। इही सब तमाशा हे, हर चीज ला परखथे। अउ जेकर कोई नी रहा, तेकर गांव के ददा भइया मन माता पिता बन जाथे गा। एक झन टूरा रहा हे उसने, वो अब्बड़ सुंदर, दाई ददा मर गे रहा गा। गांव के सियान मन कथे, "मुरहा पोटास रे, चल तोर बर जुग जोड़ी जोड़ देबोन," किहिन। अउ लड़की देखे ल जाय, टूरा अब्बड़ सुंदर, वो तोतरा दे, तोतरा रहिस वो। अच्छा फिट होत रहा हे बात ह, तोतरा दे। अउ तोतरा तहन टूरी मन कैंसिल कर, हम नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा, तोतरा बर कते अही। 4 साल होगे, लड़की नी मिलिस, सियान मन कथे, "दोकहा ल झन गोठिया," कबे गोठियाई देथे जी। वो तोतरा टूरा कहाथे, "ए धवाऊ तलोन गा," कथे, "नी जान, हमर जबान ला काटत दोकहा, झन गोठिया," कबे तोतराई देथे। बर बिहाव होतिस त जीवन भर तोतरात रहते। ए दारी नी गोठियाव गा किहिस वो। अउ गिस ए दारी आखिरी बार, अउ कहीं गोठियाबे त जीवन में तोर बर लड़की देखे नी जान किहिन। अउ गिन गा, आगे मोट डांट लड़की। हाँ, दम्मस दम्मस ने गिस, पानी दिस, पाँव परिस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे ते, है नी, रोपा लगाथे कहा। खुश होगे। लड़की के ददा कथे, "एकाक कांवरा खा लूहू बबा, तहन जहू," किहिस। सियान मन कथे, "ठसही तइसे लागत हे यार, ये ह तो कइसे करही ते कहाय वा।" वो तो 4-4 साल ले कैंसिल होय रहा। केहे हों ना, नी गोठियाय किहिस। अउ ओतकी जुवार उसने कहाथे, नी गोठियाय कहिके, अउ वो टूरी के ददा पूछ पारिस गा टूरा ला, "का नाव हे बाबू, तोर नाव?" कहिके। ओला झन गोठियाबे केहे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर नाव का नाव हे?" किहिस, वो टूरा नी गोठियाइस गा। "तोला कथों बाबू, का नाव हे?" अइसे किहिस, नी गोठियाइस। छोकरी के ददा कथे, "अइसने में कोंदा मोंदा हे का ददा?" तब वो सियान कथे, "कोंदा ओंदा नी होय, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच मन से जो भी का बेड़ा पार है।" आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार हे, हनुमान जी के उपासना करथे, न काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। ओतकी जुवार वो छोकरी नाश्ता लानत रहा हे। वो तोतरा टूरा कथे, "हा तोर दोकहा डोकरा।" भले नी गोठियाय कतिस, खवई पियई ल कार बंद करिस होही। अये मला दी जलेबी, अंगूर वंगूर, सेव वेव, अउ एकर दहा लेगे ल, "नी खाय बेटी, लेग जा" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "लेग जा, नी खाय" कि टूरा के जी अखर गे गा। भले झन गोठियाय कतिस, खवई कार बंद करिस होही। त ओ टूरी के ददा कथे, "त कतका जुवान खाही?" कथे, "दिन बुड़ही त खाही।" अउ टूरा कथे, "हाँ, रहा तो दिन तो बुड़न दे" किहिस। दिन बुड़िस, अगरबत्ती, उपास रहतिस तब पूजा करतिस, है नी, कोचक दिस तुलसी चांवरा म अगरबत्ती। अउ वही सब बइठ गे ददा पतरी जठई, एक डहर डोकरा मन, एक डहर छोकरा, अउ झोंकइस भात यहाँ। भठेला कूदे ल नी सके के सही। वो तो नाश्ता ल तक नी करे रहय गा। सियान मन कथे, "कइसे करही भइया?" कथे, "खान दे ना, ओतका जुवान तो नाश्ता नी करे हे बेचारा।" अउ झोंकइस एती सियान मन, अब ये तोतरा टूरा झेल, "गोठिया मत ना यार, का तमाशा हे तुम्हर? हल्ला नी करना हे, के घांव बोलत हंव मैं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भाई पसंद नहीं हे त जाके सो सकत हो, काबर तमाशा करत हो यार? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कथा जो बोलत रहे सूत्र बिगड़ जथे दाई हो। हई, अभी उहाँ पूरा नेटवर्क जुड़े हे, सब झन बइठे हो, एक शब्द गलत होगे त मामूली का मंच में बइठ के बोलना हे। तुम मजाक समझ गे हो तुमन। प्रेम से, तुमन मन एक शब्द गलत बोल दूहू त कोनो नी जाने। कते हरे, कते, अब ई हरे तेला नी बताए हो। अब इहाँ मैं गलत हो जाहूँ त, अभी सब आ जाहू तुमन। ये सब बात हे ना भई, टेंशन रथे। हल्ला मत करो कहाथंव, नान नान मन सब अपन आचरण ल बिगाड़ डारत हो। अभी नशाबाज हे छोटे छोटे, उपजे नहीं हे तेहा, अई पीकी फूटत हे, अउ ओमे नमक पानी रुकोही त बाँचही गा। देख ना, कहीं होश नहीं हे, ते मन ह नशा म व्यस्त हे। एकरे सेती, हाँ, वंश आगे बढ़त हे, न लोग लइका बने बनत हे। हमन कहत हन, हम बने, हम तो टूरा ठिकाना नहीं हे, काला ओकर लइका बने रही। किसे? नशा में आदमी व्यस्त हो जात हे, ये सब बात। कहीं होश हवास नहीं हे, कहा तो का बोलत हे, का करत हे, ये जगह में कइसे करबो त कइसे होही, अतका होश हवास नहीं हे। हव, वो बाम्हन मन पी के, है नी, मारे मई लोगन ल, अब कथा का बोलत हो, का समझथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हल्ला बल्ला नहीं हे, चुपे रहो। भाई, भले होबे ते करोड़पति, लेकिन हमर बर बेकार हे, हम साफ बतात हंव। तोर घर में ते कहीं कर, हमला का मतलब हे, लेकिन कथा बिगड़थे तब, है नी, ओकरे बर तो हमन आए हन का? भगवान के कथा ल बोलबो सुंदर, अउ बलाए हे सुने बर, अउ दूसरा के विघ्न बाधा होथे त गड़बड़ होथे ना, बोलइया सुनइया सबके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बोलना चाहत रहे, मति बिगड़ जाथे दाई हो, ये सब बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो लइका भात झोंका हे, अब एती सियानहा मन बइठे हे। हाँ, तो भूख लागत रहा ददा, झेल दी टूरा गपा गप। है नी, जवनहा खवई कबे अउ सियानहा के। अउ झेल दी, त पुरसुना धर के छोकरी निकलिस, हाँ, कुरिया डहर ले। अउ जइसे निकलिस हे, वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे ददा। अरे छुछू हो, मुसवा के डुप्लीकेट छुछंदर। कइसे? अउ गरगर गरगर आत तेले टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ला। अउ गरगर गरगर अइस अउ पतरी वतरी नहाक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। ओ छुछू खुसरही त घुरघुरासी ने लागही वो। ओ टूरा उठ गे, तुतु, तुतु किहिस। ओ काला छुछू कही, तोतरा। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त भात पोरसत रहय ते छोकरी कथे, "तुतु नहीं होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिन ददा। ये तुतु कहाय, वो मुतवा कहाय, सियान मन खाय तेला उलक डारिन। कई झन सियान मन नी समझिन ते मन कथे, "ये कार गोठियाइस हो यार?" कथे, "त वो गोठियाथे तेला सुन।" ये का कहाथे? कथे, "तुतु," अउ वो ह मुतवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त जइसने ये हे, तइसने त वहू हवे। ये टूरा तोतरा ते वो टूरी तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर श्री घोंडुल लाल साहू एवं स्वर्गीय सुखबती साहू जोरा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। इंद्रेश साहू, हाँ, माटरा दुर्ग से, अजय साहू, हाँ, सरदा बेमेतरा से, यशवंत साहू मुंगेली से अउ मनीष कश्यप मुंगेली से, एमन 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ठीक है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, रावण अउ बाली दोनों झन मांगे लग गे, फल दान के तैयारी हो गे हो। हाँ, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? अरे मंदोदरी अउ तारा के अभी लिया कथे, तोला का करना है, चल। गुड़ से मतलब कि राजा घर के बात हे बहिनी, हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दिही, ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे त एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, दे न दाई गुड़ कथे, चुप रह दोकहा, बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले जाथे। हमर गांव में इहां गुरेच नी खाएन, थोरे जानत हन। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। लंका वाला लंका चल दिस, अउ पंपापुर वाला पंपापुर आ गे। हाँ, ऐलान हो गे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अउ मड़वा के धरत ले कोनो चूल्हा झन जलाओ कि। हाँ, बाली कहाथे, हाँ, तोरन लगाओ, पताका लगाओ, सब। हाँ, शादी ल तुही मन ल करना हे, सब बेंदरा मन, ओमन ल चघे के जरूरत नहीं, वो तो इसने इसने चघ के बांध देगा तोरन मन। 2 मिनट में चार झन बेंदरा मन पूरा नगर भर बांध दिन, हे नी? हाँ, अब्बड़ उतलई बेंदरा। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन कुकुर होगे नी, ओला सब्बो झन घेरथे, रहा पटे, रहा पट दे देथे। हमर डहर हे तब कहत हन। वो एक ठन कुकुर ला वो नी बरे, मइनसे तो हे वो हा। से थप्पड़, जमा के धर दिही हाथ ला, नी छोड़ाय सकत हे। ये दे ल चढ़ा हे ला, मउहा रुख में गा, हमर डहर मउहा बीनथे। अउ मउहा बीनथे त एकर बाबू, ये नानचर रहिस हे, ओती ल देख कहा। नानचर रहिस हे, अउ नानचर रहिस हे, अउ एक दिन हमन चल देन गए एकरे खेत डहर, तब बताइस, हव, हमरो बलराम ला तो चघा दे रहिस महाराज कहिके। अउ नानचर रहिस हे, ये अतकी बार, अउ गे हे मउहा बीने ला। वो 3 बजे रात के सब जंगल चल देथे हमर डहर। अउ सब मउहा बीनत हे, तब बेंदरा आइस होही, दूसरा मउहा म दउड़ गे। हव, ये लइका बइठे हे ओकर, ओती ल ढोल बेंदरा आइस, टप ले धरिस, एला मउहा म चढ़ा धरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका सही, कोन जनी फेर कइसे एला छोड़ दिस ते, लेके जाय रहतिस ते हमन कहाँ पातेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। बाज गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ जोरा में किहिस। तुंहर गांव में नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने बाजथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रहिथे, दोकहा जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पिटाथे, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जी ले ओ बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के गले 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला ओदर जही ओकर। ओतका जोर से मारबे त नहीं पिराही वो, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निशान। अब मर गेंव ददा कही तेला चुप कराही वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, दोकहा मार तो डारे, तव काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछट्ठा जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु पुटू, वो शुरू करत हे दवा वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जाहूं कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीन बेर हांक दे, अउ दमा ल थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका ल सुन डारिस ए गोला, ते गोला सियान हे। ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। हाँ, तब तो सुंदर पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला, अइसे अइसे तेल हरदी चढ़ा। माता मन अचरा दे, धरम अचरा, जियत हन, मान लो ये बाली हे, ये हे। मोर थोरे बनी हो, दाढ़ी में छवाला हो। ये मन सगा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे एकर। हमें कथा पढ़े हव, को धर्म काम होथे त पूजा नहीं होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अउ फोकट का देवता तोर दुख ला हरही। कई झन बाम्हन देवता ल गारी दे देला, एला मत बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत भगवान तोर दुख ला हर दिही फोकट में। कइसे? सगा आथे तेला कइसे बरा खवाथस? अउ देवता तोर दुख ला हरे ला हे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे? कथा होथे तब समर्पण करना चाहिए दान। हाँ, अउ दान सबले बड़े महत्व हे हमर हिंदू धर्म में, हे नी? लीलावती, कलावती भगवान सत्यनारायण के, हे नी, आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती देखना वो कथा शुरू हो गे हे, अंते ल देखथस। हे नी, दूसरा अध्याय प्रारंभ, हे नी। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहां राजा का आगमन हुआ। कथा चलत हे, ध्यान लगा के सुनो, हे नी। एक राजा था, हे नी, और वहां आगमन हुआ, यादव कुल के लोग राजा का आगमन देखकर भगवान के प्रसादी दिए, प्रसादी को अशुद्धि समझकर राजा ग्रहण नहीं किया, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती राजा के 100 झन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे, ते सत्यनारायण के अपमान करे हस, भगवान के अपमान करे, तोला कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, हे नी, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, ओ राजा के 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त हा। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। तागा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। तागा। हाँ, अब अर्पण कर, चढ़ा, अउ चढ़ाबे तब लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति से मोला मिला दे। सत्यनारायण ओकर पति, अउ लक्ष्मी ल चढ़ा देबे ना, हाँ, तब प्रसन्न होथे। जा रे, मोला आज भगवान के चरण में अर्पण करत हस, तोर घर में मोर हमेशा निवास रही। हाँ, उही सच्चा लक्ष्मी। दान से महत्व होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम 5 रुपया देबो त हमला 5 लाख दिही। लक्ष्मी प्रसन्न हो जाए बस अतकी, त उहाँ लालच में पूजा करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। उहाँ भगवाने में समर्पण नी करत हस, दोखहा तोरे भोजे बर आही वो। कइसे? त नारायण प्रसन्न हो जाए, तहन लक्ष्मी प्रसन्न हे। हमन अब का लक्ष्मी के पूजा करथन, अइसे नहीं। कइसे?